छत्तीसगढ़ म नगरीय निकाय अउ पंचायत चुनाव के तारीख के होइस घोषणा। 11 फरवरी के होही मतदान अउ 15 फरवरी के होही वोट के गिनती। प्रदेश में नगरीय निकाय और पंचायत चुनाव की तारीख के घोषणा कर दे गे हे। नगरीय निकाय में चुनाव 22 तारीख के अधिसूचना प्रकाशन होही, ओही दिन से नामांकन के प्रक्रिया शुरू हो जाही। 28 जनवरी तक नामांकन जमा करे जाही और 31 जनवरी के शाम तक के नाम वापस ले जाही। राज्य निर्वाचन आयोग डहार ले बताय गे हे कि 11 फरवरी के मतदान होही और 15 फरवरी के मतगणना निकाय चुनाव के साथ एक चरण में करे जाही। वहीं ग्रामीण क्षेत्र में निकाय में तीन चरण में मतदान कराए जाही। ये संबंध में बताय गे हे कि छत्तीसगढ़ में कुल 192 निकाय हे, जेमे 14 नगर निगम, 10 नगर निगम में चुनाव होही। पहली चरण में 54 नगर पालिका और 124 नगर पंचायत में से 114 नगर पंचायत अध्यक्ष के चुनाव भी संगे संग कराए जाही। राज्य के मुख्य निर्वाचन आयुक्त अजय सिंह ह प्रेस वार्ता म बताइन कि ग्रामीण क्षेत्र में तीन चरण में मतदान होए बर 17, 20 और 23 फरवरी के दिन ला निश्चित करे गे हे। पंचायत चुनाव के मतगणना 18, 21 और 24 फरवरी के होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।